कपड़ा। हाँ? वाह। पेट भर कपड़ा? हाँ। कइसे कइसे गोठियाथस रे बाबू? पेट भर भात। भात, हाँ, अइसे कहा ना भाई। अंग भर कपड़ा। कपड़ा। यान आगे नहीं कोई लफड़ा। अइसे का? हाँ। बाबू रे, ओए। ते ह कथस पेट भर खाना होना, हाँ। अंग भर कपड़ा होना कहिके। हाँ, हाँ। अरे भैया, तो साल भर कमाबे तो कुछ तो बता, अउ का लेबे तेला? अउ का लेहूँ तेला बताओं? हाँ। ते दीपावली, दीपावली। हाँ। मोर बर एक ठन साया, एक ठन ब्लाउज ले दे। विचित्र लइका हे भाई। अरे दुनिया फुल पैंट अउ कमीज ला दे रे ठाकुर, अइसे कथे, तो ये कथे साया बर, तो साया ब्लाउज का करे रे? पैंट में दंदियाथे ना। वाह, तेरे का रहा नहीं तो। अउ कुछ कहना हे का? हाँ, हाँ। हाँ? एके हे। का? मैं जब डोकरा हो जाहूँ ना, हाँ। तो मोर शादी कर दे। ये हो लइका मिलबे करे तो बड़ा बिस्कुट बिस्कुट बा। अरे दादा, अइसे कहा न गा, अभी बच्चा हे बाबू, एक नंबर बाढ़हूँ, तहने तोर विचार होही, शादी कर देबे। हाँ, वइसने, अइसे कहा ना भाई। हाँ, तो अइसे। बाबू रे, हाँ। देख, ये बात कहा था ना, बिल्कुल पक्का होगे, तोर पेट भर खाना मिलही, अंग भर कपड़ा मिलही, अउ बढ़िया ते मोर घर में कमाबे ना, हाँ। साल दू साल समय बीतही, हाँ। मैं वास्तिकन तोर शादी कर दूँ बेटा, मोर घर में अउ बेटा नहीं हे। हाँ। बाबू रे, हाँ। अब ते तो मोर घर बेटा बन के जावत हस। हाँ, जात हों, तो तोर नाम का हे भाई? मोर नाम? हाँ। बोचकू। नाम घलो कइसने बोचकू, अउ काम तो नहीं होही ना बोचकू। हाँ, हाँ। अइसे का? मैं तो जेती जात हों, तेती बोचक देत हों। देख रे भैया, चल घर में हम तोला लगा ले, बढ़िया ते मोला नौकर के जरूरत हे, मोला मिल गे, अउ मोर काम ला ढंग से करबे। चल घर। अरे तुमसे मिली नजर तो मेरे होश उड़ गए। ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर तो मेरे होश उड़ गए। ये चंदा के माँ, बाबू रे, ये हमर घर हे। ये हे? हाँ, हाँ, ये हमर घर हे। एकदम बढ़िया दाऊ जी। हाँ भैया, हाँ। मालिक की दया। हाँ, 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 बढ़िया, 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 बढ़िया। हाँ। अच्छा जगह हे। अइसे कर बाबू। हाँ। ते इही कर खड़े रह। हाँ, मैं खड़े अउ मैं, हाँ, घर में तो ठकुराइन हवे नहीं। हाँ, हाँ। तेला मैं बतात हों खबर। हाँ, हाँ। हे नहीं? हाँ। ए, चंदा के माँ। अई, हमर घर सरपंच आगे तइसे लगथे वो सही। वाह। ये ले। खुशी रह। आज तो एकदम मन एकदम तोर उतावला होत हे। मोला नाचे के साथ लागत गो कि नहीं? का बोलो? अब्बड़ दिन में ना ते मोर बात ले माने हस। हाँ। अब लाहे हस नहीं लाहे हस, तेला सोचत हों। मैं अब्बड़ कुलकतात हूँ आज तो ये वो काम करे ये ला नहीं करके समझी? लात हों। लाहे? हाँ। तो कहाँ हवे या? वाह। ये खीसा म धरे हों। अरे तो मैं कहा था ना, हम कथे तो धरे का के? जानी मानी कहाँ हे कहिके मोर, अरे भाई खीसा म धरे थोड़े, तो लइका आ हे, दरवाजा में खड़े हे, जा पानी धर के जा, अउ ओला ला ले। हाँ। बेचारा लोग का दिन ला चल दरवाजा में खड़ा कर दे उसको। अरे वो क्यों भाई, पूरा नील लो मानी गई है, ठीक जा। चल बाबू, ये ले पानी का। का करत हो गौतमी? खुशी रहेगा, खुशी रहेगा। जा गोड़ ला धो ले, धो के आबे अंदर डहने। यहाँ बोर में पानी नहीं है। ये दे गौतमी, फोटा ले। ले, अउ तोर का नाम हे बेटा? मोर नाम बोचकू। का जी? बोचकू। ले ना, वो दुनिया में तोर माँ बाप ला नाम नहीं मिलिस होही गा। अब मैं का जानों, मोर माँ बाप जाने। तोर नाम हे बोचकू ना? हाँ। ले चल बेटा, घर डहर चल गा। हाँ, हाँ। चल। ए, चंदा के माँ। हाँ, काय हे, काय? अब वो लइका हा, कोन जनी वो के दिन के खा हे कि नहीं खा हे, तो घर में का कन बासी वासी होही या भात वात होही तो लेकर दे। सुनत हो? हाँ। तुमन ह खाना खाए के नहीं खाए, तो खाना दे दे तो कहत हो ना? हाँ। खाना बना हो, तेला नोनी खाए, सेव खाए, खा के स्कूल चल दे, कॉलेज जाथे। हाँ, हाँ। खाना नहीं हे सियान, हाँ? नहीं होतिस त ना, वो बेचारा हे बोचकू, तेला खेत डाहर बर घुमा के ला देतेंव, जब तक के तुंहर बर मैं गरमे गरम खाना बनाहूँ। ऐसे का? हाँ। तो ठीक है, बात हे। हाँ। मैं ओला ले जात हूँ तो नजदीक के खेत हे। हाँ, ये तो मत हाँ? अउ ते खाना बना के रखबे। हाँ, मैं जल्दी खाना बना के रखत हूँ। ए, बोचकू। काय मालिक? सुनत हस बेटा? हाँ। अभी खाना तो नहीं बने हे। हाँ, हाँ। एक नंबर भूख लागत सही जा। वाह। लेकिन खाना के बनत ले ना, ये हमर नजदीक में खेत हे, चल खेत ला थोड़ा दिखा देथों। हाँ, हाँ। हैं? हाँ। अब ओकरे सेवा जतन तो ते करबे धरती माता के भैया। अरे करना तो हे चल भाई। बेटा, खेत ला दिखा देथों थोड़ा। बनी रसिया के मारे नजर झुक जाए। ए बोचकू। ओए। देखत हस बेटा, हाँ। ये जतना धुर ले नजर जात हे ना, हाँ। ओतना धुर ले हमर खार हे। ऐसे? हाँ। ये जतना दिखत हे तहू हा हमरे। हमरे के। यहू तन दिखत हे ना? यहू हा हमरे। वो तालाब ही हवे, केतना धुर हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो एक बात बतात हूँ बेटा। हाँ। एक बाजू में परिया लगे हे। हाँ, हाँ। है नहीं? अउ ये हमर जम्मो यानी खेत हे ना, हाँ। तेकर खाल्हे में एक गरीब दास नाम के हावे डोकरा। हाँ, हाँ। तेकर खेत घलो लगे हे। ओकरो लगे? हाँ। अउ वो हा बहुत उदबिरिस करथे मोर खेत बर, तो एमे थोड़ा सावधानी बरतना हे बेटा तोला। अब आगे कोन? हैं? बोचकू। हाँ। अउ ओला धराही खोचकू। नहीं, अइसन बात नहीं होय। हैं? अइसन नहीं होय। अरे, त मोर हाथ ले वो कहीं अब कुछ नहीं कर सके। ऐसे का? आओ। ठीक हे बेटा, मैं अइसनेच बनिहार नौकर खोजत रहेंव। हाँ। चल, खाना बन गे हो। हाँ। चल। पहाड़ी पर्वत दिखे लहरिया। कहाँ हो चंदा के माँ? ऐ काय, आ गे? हाँ, खाना बन गे का? हाँ, खाना बन गे हे। ले चल, खाना वाना दे। सुनत हो? हाँ। खाना देबे करहूँ। नोनी अतका टाइम हो गे नहीं आए, स्कूल जाहूँ दाई, मैं जल्दी से स्नान किया हूँ कहिस हे। अति नहीं है। गया, ओकर स्कूल के टाइम हो गे, कहाँ चल दिही? अभी नहाए बर गे? हाँ। जा तो एक बारी पता कर, मैं कोई तो, सहेली घर तो नहीं बैठ गए हो? मैं तो समझ नहीं पाऊँ। धार मोर बेटी, मोर बेटी के कथन, आज वो बेटी घलोक समझ नहीं आए कि कहाँ आथे, कहाँ जाथे। लइका जात मन के अपन सहेली समझे, माईलोगिन के माईलोगिन जानथे, हो सकथे अपन सहेली घर के बैठे होही, जा तो देख के आहूँ, मैं जल्दी खाना। नहीं, नहीं, जा, जा ते हाथ पार कोई करा हो, हाथ, हाँ, हाथ पार। काकर घर में जा बैठ के रथे, टूरे में भी आयो नहीं, गाँव के मोर कहार हो गए, 12 महीना खोजे। आ ये चंदा नहीं सुनस का वो? ले ना काका। अच्छा, गली में तेरे करके माँ बाप रे तू कहते सही? ते हाँ, स्नान जात हो दाई, मोर स्कूल के टाइम में मैं जल्दी आहूँ, अतका टाइम ले काय करत रही हो? सुनत ना? हाँ। ये सहेली मन सन मड़ई घूमे बर चल ए दाई, ते 12 महीना मड़ई घूमत रहते, हैं? कैसे करबे 12 महीना मड़ई घूमे समझे? देख, मड़ई वाली बात ले छोड़, रात पहागे, दिन होगे समझे, तोर कॉलेज जाए के समय होगे हे। तोर बाबूजी ले पूछ ले, दू चार पैसा मांग ले, तोर नाश्ता खर्चे बर, अउ जा समझी। हाँ यार। बाबूजी। खुशी रह चंदा। कस बेटा, ते घर ले निकलथस अउ तोर स्कूल जाए के बेरा होथे, तोला अतना समझ नहीं हे कि मोला स्कूल जाना हे, मोर टाइम होथे, कहाँ गे रहे, कहाँ आथे? बाबूजी। हाँ। ये आज सहेली मन सन ए भड़कू, ते मड़ई मेला घूमे बर चल दे। मेला घूमे बर चल दे? हाँ बाबूजी। अति बेले मेला घूमते रे? हाँ बाबूजी। चंदा। त कइसे करबे? एक एक ठक बार बार ताना मारे रथे सच्ची। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। हमर एक झन के लइका हीरा बरोबर। कथन आँखी के तारा, ये प्राण के आधार, ये कलेजा के टुकड़ा। हाँ, हम होए बर होएन सरपंच, फेर ठोस बेटी होएन। चुप! हाँ, हाँ, बने। दुनिया भर के चढ़ा हमर लइका से, लइका से रे गाँव गाँव के एक झन होए, फेर हम ठोस से होएन डोकरा। हाँ, हाँ, एकदम ठोस होए। देखे हे? त किसे दूसरा मन हा किसे? बाबा, दूसरा कस लइका नहीं हे, हमर लइका के हम बड़ई ल करबो, समझे? लइका के बड़ई ल करत हस। इसने के लइका मन चढ़ा के रखथे तुमन। त सुना फिर बेटा। देख बेटा, हमर आँखी के तारा अस, प्राण के आधार अस, ते ह सुंदर स्कूल जा बेटा। पर एक बात हे बेटा, तोर परीक्षा के टाइम घलो आ गे हे ना? हेलो। अउ पढ़े में ध्यान लगा, अपन रस्ता में सुंदर आबे, अपन रस्ता में सुंदर जाबे बेटा। हाँ बाबूजी। ए साल कहूँ ते पास हो गेस ना, त हमर ठाकुर मन तोर बर हीरो होंडा लिही। अउ ए साल ना ते पढ़े में कहीं अच्छा नंबर, फर्स्ट नंबर से आए, त हीरो होंडा ला चला नहीं सकस। हीरो होंडा लिही। का स्कूटी कथे का? हाँ, तोर बर बिकट पेट्रोल वाली गाड़ी लिही ना। हाँ, उसमें लगे बेटा, जा। नहीं बेटी, तोर बर बिकट पेट्रोल वाला गाड़ी लिही, खाता बाबे खर के जाना। हाँ, माँ। ए बचको। ओए। वाह, खा गा रे। त जा ना बेटा, त खेतन जा ना। हाँ, हाँ, हाँ। ओ परिया वरिया हे, चल ले जा, परिया तन चराबे। अइसे? हाँ। परिया मन ला लेगो? हाँ। अइसे। अरे जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सांवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सांवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सांवरिया ला, जंगल झाड़ी झाड़ी खोजे सुख दुख मा बीतत हवे, सुख दुख मा बीतत हवे। चल रहा यहाँ के दाऊ मोला इतना परेशान करत हे। ओकर 50 एकड़ खेत के बीच में मोर खेत हवे। एक गरीब किसान। खेत के पानी मोर खेत। अउ मैं हा बांधत जथों, फोरत जथे, बांधत जथों, फोरत जथे। चल मोर खेत में देख के आना चाहिए। तोर तो कोई सुनता नहीं है बेटा। खेत में वो दाऊ हा पानी में फोरत जथे, मैं बांधत जथे। का कहे बाबूजी? अरे खेत में गा, हाँ। खेत के पानी ला फोरत जथे, अउ मैं हा बांधत जथों। अपन खेत के पानी मोर खेत में फोरथे, अउ मैं हा बांधत जथों। बाबूजी, मैं तोला बार-बार बोलथों बाबूजी कि काकरो संग में ये लड़ाई झगड़ा कोई काम नहीं है बाबूजी। हाँ। अउ पानी वाली बात हे तो वो तो खैर के किसानी करत हे तो ते जानबे, ओला मैं नहीं जानों। लेकिन ते अतना तो कम से कम ख्याल करते कि मोर बेटा कहाँ गे हे अउ कइसे अतेक टाइम ले नहीं आत हे, अतना तो ते ओला याद नहीं हे बाबूजी। अरे याद करूँगा, बहुत याद करूँ, लेकिन मैं कहों चल भाई वो पढ़इया लिखइया आदमी, ओकर हिसका करना ठीक नहीं है, अइसे कहिके मैं अपन खेत डहार जाहूँ कहिके तैयारी करत रहे। बाबूजी, आज ये मड़ई मेला के दिन हरे, तिहाँ ते खेत खार जाथस गा, ये शोभा नहीं दे। अरे देख बेटा, अपन किसानी, अपन, हाँ। अपन खेत खार ला देखना जरूरी है। खैर, मड़ई मड़वा है तो अलग बात है, मड़ई पहले हम खेत ले आ सकथन बेटा। बाबूजी, आज ना बिल्कुल ते खेत मत जा, ते घर में रह, अउ मैं ना संगवारी मन सन मड़ई घूमे बर जाहूँ, इसके सोचत रहे हूँ। ते घूमे जाहूँ कथस त ले घूम के आ जा, मड़ई में घूम के आ जा, मैं एक खेत देख के आ। काबर कि मोला ना कॉलेज तो जाना भी जरूरी रथे। हाँ। तो कॉलेज ना मैं कल चल दूँ, ठीक है? चल, ठीक है। अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे। बाबूजी, ते तो अइसे बात बोलथस बाबूजी, अपन रस्ता में जाबे, अपन रस्ता में आबे कहिके बोलथस बाबूजी। लगथे बाबूजी, रस्ता मोर बर प्राइवेट बना हस का गा? देख बेटा, ये प्राइवेट वाला बात नहीं हे। हाँ, ये में का हे? हाँ। बचपना के तोर माँ ह छोड़ के चल दिस बेटा। हाँ बाबूजी, ये तो सही बात हे। तोर बाप ह जियत हे एक झन। हाँ। तो बाप कहा चाहे महतारी कहस। हाँ बाबू। ते मोला समझ, जाने? हाँ। काबर कि एक हाड़ी के सीथा बराबर ते मोर एक झन बेटा हरस। एकर सेती रात अउ दिन मोर ध्यान तोर ऊपर लगे रथे गा। एकर सेती तोला समझाथों कि अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे, अइसे कहिके तो। अइसन बात हे बाबूजी। हाँ। वाकई में बाबूजी, मैं सोचथों कि माँ कहूँ या बाप कहूँ। हाँ, हाँ। लगथे बाबूजी, आज तोर मया दुलार हे, आज मेहनत करके, मजदूरी करके, हाँ, हाँ। आज मोला तब पढ़ात लिखात हस बाबूजी। हाँ। बहुत अच्छा करत हस बाबूजी। ठीक हे बाबूजी, मैं जात हूँ बाबूजी। ले ठीक हे बेटा, मैं एक नजर कम से कम खेत ला देख के आ जाता हूँ। ते देख के आ जा बाबूजी, लेकिन ना, हाँ। मैं हा कॉलेज जाहूँ बाबूजी। हाँ, हाँ। थोड़ा कॉलेज ले घूम घुमा के भले ओती ले मड़ई मेला करत आ जाहूँ मैं। हाँ, हाँ, चल। ठीक हे बाबूजी। हाँ। ये पानी पसिया पेज पी के ये पानी पसिया पेज पी के पहावत हँव जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया। जियत किसानी, मरत किसानी, मैं जानव मैं छत्तीसगढ़िया। जियत किसानी, मरत किसानी, नहीं जानन हम कछु सयानी। जियत किसानी, मरत किसानी, नहीं जानव मैं कछु सयानी, नहीं जानव मैं कछु सयानी, नहीं जानव मैं कछु सयानी। छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ के करम कमाई, अपन कहानी। मैं छत्तीसगढ़िया संग, मैं छत्तीसगढ़िया संग। ए पानी पर सफेद फीके, हे। ए, कोन रे? कोन ए भैया चिल्लाथे ते? मैं तेरा बाप हूँ। हे! कोन अस रे? ते कोन ए बे? अरे भैया, मैं हा खेत के मोंघी ल बांधत हूँ, छोटे से किसान। हाँ। हाँ, अउ कहा? मैं बड़े से किसान। ये बड़े किसान। ये कौन होता है मोही को बांधने वाला रे? मैं किसान तो हरों रे, बांधत हूँ ते खेत कइसे हे मोंघा ला। अरे बोकम्बो खुश हुआ। सामने जब आऊंगा ना, तेरा थर थर कांप जाएगा। अरे कालिया, कालिया जैसे बात मत कर, समझ? ये घमंड मत मार, तोर खेत के सामने मोर खेत हे, तेकर मतलब तोर पानी ल फोर के मोर में डाल देबे रे। खामोश। जे है हिम्मत तो सामने में आके बता। अभी आता हूँ। आ रे कालिया। जाओं का बेटी, कैसे रे? जाओं, एला फटकार दे, अउ इहाँ के मुही पाट एला। चला जाए। आ। ओए। काय? बता। क्या कर रहे हो? तोर आँखी नहीं दिखत हे? नहीं देखे हो। मोंघा ला बांधत हों, तो नजर नहीं दिखत हे? मोंघा ओंघा ल मत बांध। हाँ, कैसे कर देबे? नहीं तो तोर मोर ठीक नहीं होही। का कर डारबे कथों? तोला पजा दूँ इहाँ अभी। ठीक करा। हम दुहूँ नहीं तो तोर हो जाई काम एके घाव। बे लौठी में दुहूँ नहीं, त हो जाई तोर काम। ते कोन अस रे ते हरे? मैं हा? हाँ? ये खेत के मालिक। ये खेत के मालिक। ओकर नौकर। ओकर नौकर। वो हरो। हाँ, ओकर नौकर। ते हा एक काम कर। हाँ। तोर मालिक से जा निपटबे, ते मोर से नहीं निपट सकत। बे, भाग। ये हाँ, आगे चले बहुत। अरे लावत। ये डंडा को हिला के बता। अरे खरदूषण। हैं? रावण के भाई खरदूषण अस का रे? नहीं, मैं मालिक के नौकर बोचकू हूँ। मालिक के नौकर बोचकू, ते यहाँ पे का करे ला हस? रखवारी करे ला हूँ। रखवारी करे ला तो तोर खेत ला जा रहा। ते हाँ एला पाट मत। काबर? नित मोर मुंडा भसक जाही नहीं। हाँ। ते जतर कतर हो जाही। का कर लेबे? मोंघा ल बांधहूँ चे। तोला मैं पाट दूँ। मोला? हाँ। है हिम्मत? हाँ। चल। हो जा तैयार। अरे हो गे तैयार, चल। का करबे? चल। ते का कर लेबे? ते का कर लेबे? ते का कर लेबे? मैं अभी बासी नहीं खाओं, तेकर सेती हे। ये दाई, माँ कसम, ये तो पजा पजा के कर दिस यार। कल बिल्कुल मौहा मार मार के आऊंगा, फिर इसका मजा बताऊंगा। ए दुष्ट मानव, मैं अभी जाता हूँ, फिर आता हूँ, फिर तोर मजा ल मैं बतावत। अरे जा, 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 तोर जैसे कतको देखे हूँ मैं हजार। ऐसे? हाँ, ले जा। ले चल, ठीक है। ले जा, जा, जा। अउ मैं का करी डारेंव राजा। अउ मैं का करी डारेंव जोड़ी। मैं का करी डारेंव राजा। आधा सीसी मन के छोड़ के कहाँ जाथस जोड़ी? कहाँ जाथस जोड़ी? मैं ह का करी डारेंव राजा, मैं ह का करी डारेंव जोड़ी। अरे ये बचको, ये का रोई? तोला खेत में भेजे रहे हमें। वो लस खवा दिस वो डोकरा मोर मार मार के। कौन डोकरा? वो गरीब किसान। गरीब किसान तोला मार दिस? मोला पजा दिस। कस रे? आय। तोला मैं पूछता हूँ, वो कहाँ एक डोकरा सियनहा हो गए? हाँ, हाँ। अउ ते नौजवान हस, अउ तोला मार दिस रे? मैं सुबह बासी नहीं खा रहे हों, तेकर सेती हार खा गए। अच्छा। इंडिया पाकिस्तान के मैच चलथे। वो तोला मारिस? हाँ। आज ये सरपंच के ओकर नौकर ला मार दिस? मार दिस। चल मोर साथ में। चल। अब मैं वो कइसे रंग के मारथे, मैं देखथंव। रामदूत अतुलित बल धाम। कहाँ है? कहाँ है तेने? डरे रहन, भगा गे यार। वाह, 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 भाई। वो दे, वो दे। ए! हाँ। ये बता। हाँ। काबर तोला मारिस वो? मोला मारिस हे, मैं कहेंव मत पाट एला मुही ला। याने पानी निकलत रहिस हे त मुही ला पाटत रहिस हे। पाटत रहिस हे। ए गरीब, ते कोन होथस मोर खेत के मोंगहा पार बंधाइया? कोन हस बे? ते हा कोन होथस तोर खेत के पानी ला मोर खेत में डाले के? ए! ए! ते कैसे बात करथस? सोच समझ। अरे ऊपर खेत के पानी नीचे में गिर जाही, तोर बाप घर जाही? ते ज्यादा बहस मत कर, समझ गे? संभाल कर बोल। तोर घर के चीज वाला हरस, मोर बर नो हस। त समझे? ते मोर से रंगदारी करबे? अरे, रंगदारी नहीं ते देखे नहीं, तेला दिखा दूं, का समझ सकते? भारी मारा था। जा, कोन तोर बाप ला बुलाबे? बोला। ते देखत रह दाऊ, ते मोला मारे हस ना। जा, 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 जा। अरे ते देख लेबे, एक दिन ना, ये पैर में तेरा सिर नहीं नवाऊं ना। अरे ते मोला का देखाबे? ठीक है। जो भी करना है, मोर ले कर ले, वहां तक के मैं फोड़ूं। क्या बोल रहे हो? अरे। ए, पानी फोड़। पानी फोड़। हाँ। देख ले, फोड़बे ते सोच ले। अरे। अरे बोचकू, ते हा मत फोरे। निफरान। अउ तोर खंगे हे का? सीधा जा। जा बोल रहा मैं। ठीक है, तोर चीज के घमंड ला ना एक दिन नहीं उतार देंव ना, तो मैं भी गरीब नहीं। अउ बाँचे हे? अरे बाँचे वाला बात नहीं है, सोच ले। जा बोल रहा। ठीक है, मैं जात हूँ, जो करना है कर ले खेत ला। एक दिन ना नी नवाने लो। जा। ए! मैं कहीं एक देखे हूँ मैं। मैं देख डाल पहले से। हमला सरपंच ला ते नवाले। कोन ला, कोन ला करा? हमला से बोल दी वो जी। अरे त हाथ ओकर तन देखा, मोर तन देखाबे। अगर कहीं वो अउ आ जाथे खेत में, बताबे मोला। वो बताए नहीं लगे, मैं बासी खा के आ गया हूँ। बासी खा के आ गया। चल गा। बाबूजी खेत ले आए हे कि नहीं आए हे, ओला मोला पता लगाना हे। बाबूजी, ए बाबूजी। हेलो। लगथे बाबूजी नहीं हे, लगथे मोला। अतेक टाइम से खेत ले नहीं आए हे, लगथे मोला। ए बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। कैसे एकदम से चिखला चिखला दिखथस ते बाबूजी? अरे का बताऊं बेटा, हमर गांव के दाऊ सरपंच ह, मैं मोंघा ल बांधत रहेंव, तो मोंघा ल फोड़ दिस अउ फोड़ के मोला इतना मारे हे, मैं का बताऊं। ओ सरपंच तोला मारिस मोला बाबूजी? मारे हे का? बाबूजी, तैं घर में रह, मैं अभी जात हूँ ओकर घर में बाबूजी। अब सुन, जो होगे तो होगे बेटा, अउ ते मत जा, अउ बात नहीं बढ़ाना हे अपन ला, अपन बड़े हे बड़े रहन दे, हम छोटे, हम छोटे रहबो। ठीक हे बाबूजी, तैं मोला रोकत हस तो मैं जरूर रुक जाथों बाबूजी। हाँ। काबर बड़े आदमी के संगवारी बड़े आदमी होथे। बड़े आदमी होथे। बड़े आदमी के सामने हमन छोटे मन ला झुकना पड़ जाथे। झुकना पड़ जाथे। ठीक हे बाबूजी। काबर? मैं तोर बात ला मान जाथों बाबूजी। हाँ। ले जा बेटा, ते कॉलेज जा। हाँ बाबूजी, और मैं कॉलेज जाहूँ। हाँ, ले जा। और तैं घरे में रहबे? मैं घर में रहूँ। और कहाँ मत जाबे बाबूजी। मैं कहीं से नहीं जाऊँ बेटा, जा। हाँ। ए चंदा के माँ। काय, लइका नइ आए हे वो? कोन हे? चंदा कहाँ हे?